देवर, एक बार खड़ा होके इन तै जवाब दे। देख, तेरी भाभी पे इल्जाम लागण लाग रहे। मन्ने कदे भी नहीं चाहा कि तू कदे हमने छोड़ कर जावे। खड़ा हो। हाँ भाई, किसे की सलाह ले लिया, पैसे ठा के पकड़ा दिए नुए, इब डूब गए ना। तने बेरा है कित कित ठा के ल्याया था रुपये, जित मन्ने ये पैसे इकट्ठे करे। फिर के बात होगी? इसने के बेरा था अक न्यू बनेगी? कोई भीतर का काला लिकड़या हुआ तो इसकी गलती थोड़ी ना है। अरे बाबू, तम एक बात बताओ ना, सारा गाम में न्यू हो रहे के नरसिंह का छोरा फौज में लागेगा, इतनी मेहनत करण लाग रहा, इब मैं सपना ने किस ढाल छोड़ दूंगा? और तू मेहनत तो करे, हम भी जाणां हां, अच्छी बात से, कर मेहनत, फिर पैसे दे के लागण की के जरूरत है, अपनी खुभात ते लाग ना। खुभात तो करने लाग रहा हूँ बाबा। ये पैसा का तो इसा है भाई, अगले आधे अपने धोरै राख, आधे अगले ते दे तो दे, ना तो इसा बालकां ने पकड़या करे, फिजिकल आपे फिट हो जाए। अरे बेटा, तने गलती करी, आपे आप चौधरी नहीं बण्या करे। जब तेरा बाप बैठा है, तो क्यों रुपये दे के आओ था तो इसने? माँ, मन्ने के बेरा था, जब माँ, क्या मतलब सुनान लाग रहे हो? ये तो अपने लिखी थी, चोट लागणी थी। फेक माणस थे वे, गए तो गए अब रुपये। तो बेटा, तो बड्डे छोटे ने होया करे, और मैं क्या कहने लाग रही हूँ? तो ये बोली कि तुम इन्हें सुनाओगे, फिर टेंशन लेंगे। ये देख, मेरी बात सुन, रुपये गए, वो तो आने कोनी उल्टे। और काम बतेरे हैं दुनिया में, एक जरूरी थोड़ी ना है कि सारे नौकरी लाग गए हैं। माँ, मन्ने लागना बस फौज में। तो भाई, अपने प्रैक्टिस भी करे जा, किते छोटा मोटा हूँ देख ले, तने घर के हालात तो बेरा से। बाबू, मैं छोटी मोटी और नौकरी देख लूँगा, फिर मेरे को फौज की तैयारी ना करी जा। तो थमने घर तो दिखता है कोना भाई, घर दिखा तो इसी बातें ना करो। घर दिखण लाग रहा जब बाबू मैं सरकारी नौकरी की तैयारी करूँ फौज की, ना फिर मैं छोटी मोटी नौकरी कर लूँगा। ना जी, नौकरी में किम्मे कोनी चले, थारा सपना पूरा करो तुम। पर माँ, रही बात रुपये की, मैं मेरी माँ से बात करूँ, किमे सहारा वे ला देगी। ना ना बेटे, रिश्तेदारी में तो पैसे नहीं खाया करते, अपना काम अपना तो चलेगा। आज रुपये खा लेंगे, तड़का नू कह देंगे अक उनका ब्योंत कोनी था, और हम काम आए उनका। सारी उम्र का उलाहना हो जाएगा, कोई जरूरत कोनी। ठीक है बेटा, तेरी माँ, रिश्तेदारी में तो पैसा ठाया होड़ा रिश्तेदारी खराब करना हो से, और हम नहीं चाहते कि भाई हमारी रिश्तेदारी खराब हो। इसके किस्मत में होगी तो लाग जाएगा। और बेटा, खुद के ऊपर भरोसा रख और नीत साबित रख, मालिक सब भली करेगा। और इतनी खुभात करण लाग रहा, खुभात चली जाओगी तेरी, समझा? हिम्मत मन्ने हार अपनी, नुए चाले जागा यो काम तो। ठीक से, टेंशन मन्ने लिए क्या है खामखा। छोरा का भड़क साची हो रही है, कितनी मेहनत करी है, और ढूंढ खुआना पड़े है जब बालक तैयार हुए हैं फौज खातर। तो भाई आपां के कमी छोड़ रहे हां, जो चीज मांगे वा चीज आगे ते आगे देण लाग रहे, सारा काम करण लाग रहे। मैं तो बस इस चीज की कहूँ हूँ, देख अपना पैसा है ब्योंत कोने, और ये पैसे दे के लागे से ना, ये इसे बालक की गुद्दी पकड़े कि हाँ यो अपना आप लाग जाए, वो पैसे खाण खाण के हों से ना। आजकल कौन नू सकल पैसा के बिसर बैठेगा। या तो सही, और रामपाल का छोरा देख ले, मेहनत मेहनत करी है और लाग गया, बिना रुपये दिए लाग गया है। वाह, तो मैं समझाऊं सूं, खुभात, अपनी खुभात काम आओगी, खुभात में इसकी कसर कोनी है। पर स्याणा, मैं तो नू कहूँ, नाश जागा उसका भी, जिसने म्हारे रुपये खाए हैं, दुगने होके लिकड़ेंगे, तड़फेगा वो, कोढ पड़ेगा ढेड का बीच का। तो स्याणी आदमी राजी हो जो आपका पैसा लेके, फाब्या ना करे, अपना आप आगे आ जाएगी उसके। और वो कहा करे ना, गरीब आदमी की तो आत्मा दुखानी नहीं चाहिए। उसने के नू कोने बेरा किस ढाल रपी ले आया इकट्ठे करके, और फिर जीम गया, कत्ता है खा लेगा उन्हें। किते आगे कोनी आवे, गंदा आदमी तो यो राम भी डरण लग गया। कलयुग सही हो, नू कहा करे करता गैल करे और पाप पुण्य ते के डरे। मैं तो नू कहूँ छाती में टक्कर मारो उसका जाके ने। अरे मार तो द्यावा है, तड़के फिर जूता पुजारी होगी, खामखा की बात चाल रही, के फायदा है? ये मेरे राम, अधर तो पड़ा है के रुपये, नुए कमाए जा है, पेडा के लागे थे, जो तोड़ के उसने दे दिए। थारा बस की बात ना है ना, तो स्याणा मन्ने बता दे उसका ढूंढ। ओ डट जा भिणोण, डट जा, मैं कर आऊंगा बात जाके। जा चाय की घूंट बनवा रखी, बनवा ले। हाँ, इस चाह तो भीतरला फूक लियो, एक ये बीड़ी चालेगी, एक या चाह चालेगी। और तो कर आऊंगा बात जाके, क्यों छाती पे बैठ गई तू भी? आज लेट क्यूकर होगे? दौड़ मारता मारता थोड़ा आगे न चला गया था। इस मारे हो गया था। जूस पी लिया था? हाँ, पी लिया था। फिर नू क्यों मुंह बना रखा है? वो बतानी याद कोनी रही मेरे भी। जूस बना के मैंने पहले ही रख दिया था, बहुत घणा काम हो गया था आज घर का। कोई ना, तो पी तो लिया मन्ने भी, छोड़ इब वा बात नै। तन्ने क्यों मुंह लटका रखा है? वो माँ का फोन आया था। के कहती? नू कह थी 2-4 दिन खातर आ जा, तबीयत ठीक कोनी। के बात होगी? ज्यादा तबीयत खराब हो रही के? तेरा जाना जरूरी है? जरूरी तो है, भाई का ब्याह ना हो रहा, आपने भी बेरा है। बेबे जापे में है, तो रह तो मैं ही गई। अब मैं ही ना जाऊंगी, तो भाण बेटी कद काम आओगी? यार देख ले, जरूरी तो मैं भी हूँ। मन्ने तेरे ते हर एक एक चीज बता राखी है। मानू हूँ, और चिंता ना करो, थारे सपने की गैल हूँ मैं भी। पर 2-4 दिन की बात है ना, मान जाओ जी। कोई ना, चली जाइए, पर जल्दी आ जाइए, 2-4 दिन तै पहले देख लिए। मैं जल्दी आ जाऊंगी, पर एक प्रॉमिस करो। के? टेम तै खा पी लोगे, ध्यान रखोगे पूरा, टेम तै उठोगे और जूस भी पियोगे, कद अपनी डाइट ना भूल जाओ। कोई ना, राख लूंगा 1-2 दिन तो मैं ध्यान, लेकिन तू थोड़ा और जल्दी आइए, देख के। आ जाऊंगी, फोन करूँ तो ठा लियो, और इब फोन रख दो। राम। और भाई? भाई, बढ़िया भाई, लेकिन आप पहचाने नहीं मन्ने। तू मन्ने नहीं पिछाणता भाई, पर मैं तन्ने बहुत अच्छी तरियां जानू। समझा नहीं भाई मैं कुछ। अरे भाई, तेरे सारे गाम में चर्चे हो रहे हैं, छोरा इतनी मेहनत करण लाग रहा है। भाई, वो तो दिन रात एक कर राखी है, खून पसीना एक कर राख्या तन्ने। भाई, वो तो ऊपरला का हाथ में, नौकरी लागू के ना लागू, बाकी मैंने मेरी तरफ से तो कोई कसर छोड़ नहीं राखी। भाई, मेहनत तो दुनिया करे है, पर तरीके और भी हो लागण के। किस तरियां भाई? भाई, मन्ने तो 150 छोरे लवा दिए, तू कह तो तन्ने भी लवा दूंगा। भाई, मैं तो इन चीजां में पहले ही चोट खाए बैठा हूँ, और चोट तो मन्ने खानी कोनी। अरे भाई, तन्ने फेटे नकली होंगे। तू तेरे भाई पे विश्वास तो करके देख एक बार। तो भाई, के ढाल के करना पड़ेगा? भाई, करना कुछ कोनी, 50,000 रुपये तैयार कर ले, मिनटां में लवा दूंगा। भाई, मैं तो पहले ही गरीब हूँ, और इतनी बड़ी रकम मैं कित तै दूंगा? फिर के बात होगी भाई, थोड़े थोड़े करके दे दे। 50,000 की तो बात सै, मैं तेरे पे बर्डन कोनी गेरता, तू मेरे ते एक बारे में सारे दे दे। अरे भाई, घणा ना सोचे, तेरे भाई पे भरोसा राख। गाम में और भी बालक सै, कदे तेरे भाई का व्यवहार कच्चा नहीं मिलेगा तन्ने। कोई ना भाई, मैं सोच के बता दूंगा आप तै। हाँ, ठीक सै, तो फिर चालूं मैं? ठीक है भाई। ओके भाई। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहे हो? किमे ना, बैठा था। चाय चुय पी ली के ना? हाँ, पी ली चाय पानी तो। अच्छा, वो मैं नू कहूँ था, ऋतिक ने समझा लो ने, नौकरी की जिद पकड़ रहा है। तो भाई, के गलत कर रहा है? इतनी खूब बात कर रखी है इसने, नौकरी लाग जा, तड़के घर का भी काम ठीक हो जाएगा। बाबू, अपने घर का हालात बेरा तो है, के चल रहे हैं। घर का बेरा अच्छा भाई हालात, और नू हम गम खेंच रहे सां के दिखाए और लाग जा, लाग जा, एक बार लाग गया, फिर सारे की बल्ले बल्ले हो जाएगी। या तो सही बाबू, पर मेरे धोरै रोज मांगण आळा के फोन आ जाए कि भाई कद करेगा, कद करेगा। मेरी इतनी इस नौकरी में कितना पाला पाटा था। भाई, मन्ने भी दिखे है, तू एकला घर ने संभालण लाग रहा है। तो मैं की थोड़ी खेत खात लेके मैं करण लाग जाऊंगा अपनी, और किमे ना तो किल्ले बो ल्यूंगा दो चार, घर का तो गुजारा हो जाएगा। किसी बात करो बाबू, लोग म्हारे पे थूकेंगे कि के करण लाग रहे हो, दो दो घर में छोरे पड़े और फिर भी बाबू कमावे। तो बेटा, इतना बालक ना कमाण लागे है ना, इतना बाप तो कमावेगा, करेगा किमे न किमे घाट बाध, और फिर घर के हालात देख के तो भाई बैठ गया तो मैं बीच में फिर लाग जाएगा। ना बाबू, थमने किमे करण की जरूरत कोनी, मैं देख लूंगा आप पे किमे होगा तो। कोई बात कोनी भाई, इतना चल रहा काम चला ले, और घबराओ मन्ने किमे, मैं सहारा लाऊंगा, कर लें घाट बाध, न्यू चल जाए काम। ठीक सै बाबू, इतनी बाट देखी है, थोड़ी और देख लेंगे। भाई, उसका भी मन सै, अर शुरू तै खूब बात करण लाग रहा है, बाळक तै जै इब नाटां ना, तो उसका भी जी टूटेगा। इब उन्नै शुरू तै एक लगन लगा राखी, मन्नै फौज में लागणा है, लागणा है। तो कर लेंगे, उसका मन की जो चाह हो, हो जाएगी। और वो कहा करे, सरकार में एक बार साझा हो जा सै ना, फिर घर की पीढ़ी बदल जाए। अपणा आप साझा होंदा चल्या जा फिर। सही कहो। थोड़े दिन का दुख सै यो, ओट लेंगे इसनै। ठीक सै बाबू, इतने मैं भी किसी और कंपनी में देख लूंगा, बात बणदी होगी तो के बेरा तनख्वाह फालतू मिल जाए थोड़ी। हाँ, देख लिए, बाकी छोड़िए मतना, ठीक सै? छोड़ूं, पहले छोड़ूं कोन्या, कदे छोड़ दूं और फिर दूसरी ना मिले तो। अरे, आपां उसका हौसला कमजोर कर देंगे ना, तो फिर ठीक कोन्या रहेगा। ऐसे आदमी टूटे जा फिर तो कती। हाँ, ये अगले के मन में सै, कर लेगा। और भाई, करम में होगा तो नौकरी मिल जाएगी ना, बाळक सै भी, देखां हैं फिर आगे की, आगे के करणा, के ना करणा। ठीक कहो बाबू, चाय ले आऊं के एक और? जाडा हो रहा उस तरह। ना, चाय तो रहने दे, एक रोटी खाई थी। ठीक सै, चलो। ठीक सै भाई। घर के हालात कदे कदे इसे हो जाए, सारे सोचण पर मजबूर हो जाए। इस छोरे नै भी चिंता है, वो छोरा भी अपणी खूब हाथ तो लाग ही रहा है करण। देखो, ऊपर आळा कद मेहर करे सै, कद ना। सुणै के? हाँ। के करां? जी दुविधा में आ रहा। क्या हो गया? ये ऋतिक कान्या देख देख के माड़ा माड़ा मन करे हांडे जा सै, पैसे कह था। तो फिर इब कित तै ल्यावां पैसे? और जो इसके नसीब में है, वो तो देख, हो के रहेगा। मेरे मन में एक चीज आ रही सै, जो नौकरी लग गया तो फेर हो जाएगी बातचीत, तो एक किल्ला सै इसनै डिगा द्यूं। पागल हो रहे हो के? एक किल्ला रह रहा है, उसे नै थाम डिगा द्यो, फिर आगे रे। तो और के करूं? ना, ना। देखूं इसनै घुटता छोरा नै। देख, उसमें अपणे गेहूं हो ज्या है, खाण पीण जोगा अपणा काम चाल ज्या है। अरे घर का अनाज घर का ही होवै सै। तो स्याणी, वो तो मन्नै बेरा है हो सै, पर ये छोरा नै देख देख के मैं भी घुटण लाग रहा हूँ। जब लाग जाएगा तो 2 साल पाछे फिर ले लेंगे किल्ला तो। कई एक रुपये लाग जाएंगे? लाख एक रुपये कैसे? इतने तो लाग जाएंगे, इस तै कम में ला भी कौन देगा? तो फिर एक काम कर ल्यो, किसे तै ठाया पटकी कर ल्यो। ठाया पटकी नै मन्नै भी न्यूए सोची थी किसे पै ठा ल्याऊं। फिर एक बात बता नै भागवान, ब्याज कितना लाग जाएगा? यो किल्ला भांग के भाड़े जाएगा। तो किल्ला भांग के भाड़े जावैगा फिर, देख किल्ला तो मेरा मन कोनी मानता देवां, अपणे बुढ़ापा की रोटी है, या मत सोचे अक इन्नै डिगा द्यूं मैं। सै तो रोटी, फिर करूं के तो? देख, 20-30 एक हजार रुपये तो मेरे धोरै धरे हैं। तेरे पै कित तै आ गए? वो लत्ते लात्ते धोते आणी आपके गोज में तै लिकड़ आया करते, थोड़े थोड़े, थोड़े थोड़े जोड़ जोड़ के नै, अर किमे किसे दिन आच्छे रुपये होंदे, उधर मैं आपे काढ़ लिया करती। चल, तो इतने धरे सैं, तो इतने का और मैं जुगाड़ करूँ हूँ, फिर तो किल्ले की टाल कर देंगे। इब नू सै, देख बेचारे नै कितने दिनां खूब हाथ करते, लाग जाएगा तो सब क्याहें के पूरे कर देगा, फिर दिक्कत है कोनी। ना, ठीक सै, मैं दे दूंगी। अर इतने किते बेरा पाड़ आओ। चलो, मैं उसके रामफल धोरै जाके आऊँ एक बार। ठीक। हाँ, कर दिया। ठीक सै। हे बाबा, करिए भली, ये छोरा का सपना पूरा हो जा, और के चाहिए हमने। 30 वो भी लिख लियो। हाँ, तो कितना हो गया सारा टोटल? 60,000 बैठ रहा है इस महीना का, किस तरह तारांगे लोगां का। मन्नै के बेरा, या बात तो थमनै सोचनी चाहिए। सारे के सारे पैसे कदे तो इसकी पढ़ाई पर लागै हैं, कदे इसके खाण पीण के खर्चे पर लागै हैं। इब काम धंधा करै यो किम्मे तो बात बणे भी। बहुत नौकरी होवे जो पार्ट टाइम जॉब कर ले जाके। के करूं यार, बाबू तै भी कह ली मैंने तो, यो भी समझा लिया कि भाई अगर फॉर्म भी भरता रखी, मैं और नौकरी कर ले, कर ले, कर ले, मानता तो कोनी। चलो, वो तो खैर ठीक है, फौज में भी लाग जाएगा, अपनी इज्जत बढ़ेगी गांव में, मान सम्मान बढ़ेगा, लेकिन समझना तो चाहिए इसे एक बार। भला नू देखा घर का नहीं है, घर का खर्चा क्यूकर चल रहा है। कोई बात ना स्याणी, इबे दुख के दिन चल रहे हैं, सुख के भी आओगे, अपने घर के वारे के न्यारे हो जाएंगे। ठीक है, मन्ने भी उसे दिन का इंतजार है जब ऋतिक नौकरी लागेगा। अर एक बात बताऊं स्याणा, जद इस नौकरी तै गुजारा नहीं हो रहा तो तम छोड़ दो ना, कोई और नौकरी पकड़ लो। किसी बात कर रही है स्याणी, नौकरी आसानी तै मिल जाएगी। तू तो नू कह जिस तरह पेड़ पै लाग रही है नौकरी, के या छोड़ के दूसरी ले ले। वा बात तो मन्नै बेरा है, नौकरी मिलनी आसान कोनी, लेकिन फेर भी मैं थारे तै समझाऊं हूँ, थम इतनी टेंशन ना लिया करो। मन्नै बेरा है, ऋतिक अपनी नौकरी की इतनी टेंशन ना लेंदा होगा जितनी थम लेओ हो। तो भाई, छोटा भाई भी तो है वो, लेनी तो पड़े टेंशन। और रही बात खर्चा की, कर लूंगा मैं, तू टेंशन ना, मेरे तै घणी तो तू ले रही बावली। ठीक सै, इब नू बताओ किमे खाओगे या फिर नू ही सोओगे आज? ल्या, किमे भी ल्या, प्यार तै किमे भी ल्याओगे, वो खा लेंगे अपन। ठीक सै, मैं लाऊं हूँ। ठीक है। लाओ, या मन्नै दे दो, मैं धर दूँ ठा के इसनै। हाँ, बड़ा हाथ में रहण ना दिए तू। के बात श्याणा, आज किसका इंतजार करण लाग रहे हो? अरे, मैंने तेरे तै बताई थी ना, वो आण लाग रहा है, तो उसकै आगै घणी चूं चापड़ करण की तन्नै कती जरूरत नहीं। किसी बात कर रहे हो श्याणा, आपके बीच में आज तक कदे बोली हूँ मैं? हाँ, वो तो मन्नै बेरा स्याणी तेरा। भाई राम राम। राम राम भाई, और ठीक सै? भाई ठीक। हाँ भाई, सब बढ़िया। वो मैं नू कहूँ था, ये बताओ ना, आप जब के कहो थे, तब तो मैं एक्सरसाइज करूँ था, दिमाग में ना रही इतनी बात। सारी बात मैंने तेरे तै उस दिन ग्राउंड में समझा दी थी, बार बार उन बातां दोहराण का कोई फायदा कोनी। इब तू नू बता, मैंने कोई पीसे पासे का जुगाड़ कर राख्या, कोनी कर राख्या तन्नै? ठीक है, फिर आप दोनों बात करो, मैं चाय बना के लाऊं। भाई, मन्नै आप तै उठै भी बताई थी, मैं इन मामलां में बहुत चोट खाए बैठ्या हूँ। अर मेरा तो सर पे इतना कर्जा हो रहा है, मैं उसे की टेंशन में हूँ, उतरेगा किस ढाल। आखिरी सहारा यो है नौकरी का मेरे पे, तो देख लो थोड़े कम घाट ना हो सकते के? भाई, ये तो मन्नै तेरे तै कती जायज रुपये बता राखे हैं, लाख लाख रुपये लाग गए हैं इस काम के। 50,000 रुपये तो मन्नै कती भाईचारा वाले बता राखे तेरे तै, वो भी म्हारा गाम का बालक सै, इतनी मेहनत कर रहा है, मेरा भाई है, भाईचारा वाली बात कर राखी कती। अच्छा, तो नू ना कर लो भाई, थोड़े ही दे दूं, थोड़े बाद में। देख भाई, जितनी जल्दी करके पैसे देगा, उतनी तावली काम बन जाएगा। आधे आधे करके देगा मन्नै, फिर भी कोई टेंशन कोन्या। तू क्यूकर आराम तै दे दे। भाई, मैं लाग तो जाऊंगा ना, क्योंकि देखो, मन्नै सोते जागते बस यो ही सपना देख्या, मैं फौज में लाग जाऊं। अर आप तै हाथ जोड़ के विनती करूं हूँ, आप पे भरोसा करूं हूँ मैं, धोखा मत दियो। मैं नहीं लाग्या ना, तो मन्नै ना बेरा मैं आगे के करूंगा। चलो। भाई, तू नौ हाथ की सोड़ में सो, तू नू सोच नौकरी लाग गया, तू तेरा भाई पे पूरा विश्वास रख। ठीक है भाई, ठीक है भाई, चलो, मैं गाम में। ठीक है भाई। आपने इसा के कह दिया जो चाह भी पूरी ना पी के गया? मन्नै तो स्याणी किमे भी कोनी कह्या, अगला नै जल्दी कोई काम होगा, बेचारा चला गया। अच्छा, उका नाम के है? उका नाम ऋतिक सै। अच्छा। घर में दो दो बहू है, नू कही थी, "तुलसा के ऊपर वा चुन्नी ढक दिए, देख लिया सारी सूखण लाग गई।" माँ। हाँ। कित जा रही थी तू तड़के की? मंदिर कानी गई थी, अर मन्नै थारे तै नू कही थी, इसके ऊपर लत्ता ढक दिए, या देखिए सारी सूखण लाग गई। माँ, मन्नै देख्या था, मन्नै लाल कपड़ा कोनी मिल्या। ये तो दिव्या तै पूछ लेती, अर उसके धोरै भी ना पावै, तो तू मेरा मुंह फूक दे रे। मैं ले आऊं बाजार तै जाके नै। ठीक सै माँ, याद कोनी रह्या। मैं नू कहूँ थी, इब घर में खर्चा कितना होण लाग रहा है। मन्नै अर थारे बेटा नै बैठ के हिसाब करा था, 60-70 हजार रुपये बैठे जाके। अर थमनै बेरा है, सारा भार थारे बेटा पे ही पड़ रहा, वो सारी टेंशन ले रहा घर की। बेबे, दिखण लाग रहा है मन्नै, पर के करां? नू सोचा यो ऋतिक लाग जा, तो फिर सारे काम ठीक हो जाएंगे। थोड़े ही दिन की बात सै। माँ, मैं समझूं जीजी के कहना चाह रही है। और जे थारी परमिशन हो, तो थारा बेटा ही तो कोनी जावै कमाण। आज ना तो काल खूब बढ़िया कमाऊंगी मैं नौकरी लागा पाछे। मैं खेत में चली जाया करूंगी, नलाओ पताओ, वे भी तो 700-800 रुपये हो रहे हैं दिन के, घर की साग सब्जी का गुजारा चलेगा। सही है बेटा, थुकवा दे, यो गाम राम तड़का म्हारै थूकेगा। नू कहेंगे अक दो दो बेटे, धणी बैठ्या सै, हैं, अर वो तो घरां बैठे हैं, अर बहू कमाण खातर भेज दी, कोई जरूरत कोनी घर तै बाहर जाण की। और नौकरी करने में कितने उसके हाड़ ना टूट रहे। अगर वो चाहवे ना नौकरी कर सके है। और अपनी रही बात पढ़ाई की, तो सांझ का टाइम बतेरा पड़ा है, जद कर लेगा। रजनी, समझे क्यों ना है कि एकली पढ़ाई पढ़ाई कोनी, प्रैक्टिस करण भी जावै सै वो। तो माँ नू तो देखो, वो एकला जणा के के करेगा? आए, थम तो इसा काम कर रहे हो, काल आई हो थम इस घर में, और इसा लागे जो सदियां तै यो घर थमे चलाती आई हो। थारा सुसरा भी एकला ही था, देख ले, दोनों बालक पढ़ाए लिखाए, घर का भी चला सै, उसके भाइयां का भी सहारा लगा सै। माँ, तम तो अजीब बात करो हो। पहले का टाइम और था, इब का टाइम और है। महंगाई देख लो कितनी बढ़ रही है, एकले इंसान पे घर का पूरा कोनी पटे। ए तो इब हम बैठे सां बैरण, तू क्यों इतनी चिंता ले रही है? और वो जाम तो मन्ने रख्या है, और जब उसका काम चला देगा तो के दिक्कत सै बेबे? गलत ना कह रही माँ या, इसका खसम कमावै है। अर बेटा जब तक होया करे, जब तक आपां बेटे ने ब्याहन्दे कोन्या। देखे, मेरा आला कमावै कोन्या ना, तो ताने कोई भी मार सके, अर ये तो अपने हैं। इसमें ताने लागे है तने, जिसके ऊपर भार पड़े ना, उसते पूछ के देख कि घर की कितनी सारी जिम्मेदारी हो जाए है। एक काम करूं, बांगड़ दे दूं दोनों का हाथां में और फड़वा लियो माथे। माँ, देख ले ना फिर किसी बात करे है, सारी चीजां माँ आगे आगे फिरे हम भाजे अर फिर भी म्हारे तो नाम धरण लाग रही है। ए जीजी, तू समझ क्यों ना रही? आज ना तो कल चाहे फौज में लाग जावेगा तो कमाई अपने गैल थोड़ी ना रखेगा, वो भी तो घर में। और जे ना लाग गया फिर क्या करेगी तू? तू कम से कम ढंग से तो बोल ले, न्यू कहा कर माणस की शकल अच्छी ना, शब्द तो बढ़िया कह ले। बस, तेरे पे तो एक और लंबी जबान है और किम्मे कोनी, ना तो तेरे लोग पे किम्मे आंदा, ना तेरे पे किम्मे आंदा। ए, चुप हो जाओ, चुप हो। सारा गाम ने तमाशा दिखा दो, गली में खड़ी हो जाओ और फिर हुक्के मारो। ए, क्यों जमाए शर्म भाज रही है दोनों की? बड़ी सै या, अर ये बात वो सुनेगा कि या न्यू कहवै है, फिर के बीतेगी उस पे? उसके हर एक चीज में आगे हैं हम, अगर बड़े हैं तो बोलेंगे। क्या हो गया बुआ, काल आई सै तू इस घर में? के आगे अड़ा दिए, के इसके बालक ब्याह दिए थमने, अक भात छूछक कर दिए थमने? इब्बे पहले इतना काम हो गया बैरण। हद होवै सै थारी, और जा भीतर जाके काम कर ले। और तू थोड़ा सोच समझ के चाल रे, ठीक सै? चालण लाग रही हूँ मैं तो सोच समझ के। चाल सै बुआ? अपना एक भी लत्ता कोनी आंदा इस घर में, न्यू फिरे जा है भिखारी की तरह। इनके ऊपर सब किम्मे लगा कर फिर भी इनके मुंह तै न्यू निकला है कि ताने मारा है, या तो न्यू बोला है या न्यू बोला है। हम पागल है के? के लत्ते कोनी आंदे, उघाड़ी हांडै सै तू, अच्छे खासे ओढ़ण पहरण खातर रहे तेरे धोरै। ठीक सै माँ, थारा करदे करदे भी ना, थारे पे तो बोल ही सुणने हमने, कदे न्यू कोनी कह दिया कि म्हारे बेटा बहू म्हारी करण लाग रहे हैं। ए, म्हारा के कर दिया था हमने, करण जोगे हो गए, जब तो इसा लागा हमने जाके किते आश्रम में बैठना पड़ेगा। बेशर्मो, लाग गई आड़े तड़के ही तड़के लड़ाई करने, खून पी लिया जमाए। माँ, मौसी का फोन आया था, के कहती? कहवै के थी भाई, उसका छोरा नौकरी लाग गया है पुलिस में। न्यू है, बढ़िया नौकरी लाग गया, अर ईमानदारी तै काम करेगा तो बहुत बढ़िया रहेगा, क्योंकि पुलिस की नौकरी का तन्ने बेरा ही। ए माँ, ईमानदारी किते बची भी रही है? बेटा, तन्ने एक बात बताऊं, भगवान भी उनका ही माइती होया करे जो ईमानदारी तै काम करे, ना तो चोरी कमाई हमेशा मोरी में तै जाया करे। कहना के चाहो माँ? कहना मैं न्यू चाहूँ बेटा, जो तू ये बालकां तै रपिये लेवे है ना, मैं न्यू कोनी कहती तू ना लेवे, हिसाब सर के ले बेटा। तू न्यू चाहवे है वे अब्बल रपिये देवे, घर में लगाऊं, इसे महल का कोई फायदा ना बेटा। देख माँ, म्हारा बाप ने तो आज तक म्हारा किमे करया नी, तन्ने तो छोड़ के चल्या गया था इस टूटी सी झोपड़ी में। यो करया होड़ सारा मेरा है माँ। जब किमे ऐश आराम की जिंदगी जीनी है ना, तो माणस ने किमे ना किमे करना पड़ेगा। बेटा, या बात मैं मानू हूँ, लेकिन उस टूटी हुई झोपड़ी में भी गुजारे होया करते और हम खुश भी थे। और आज न्यू बता, थम तो कमाओ हो, एक बार अपने दिल पर हाथ धर के बूझी है कि थारा दिल खुश है कि ना है? माँ, याड़े दिल तै काम ना चालता, काम रपिया तै चालै है। अर इब गाम में लिकड़ के देख, अपनी कितनी इज्जत है। बेटा, मानू हूँ, रपिया ने इज्जत कमवा दी, लेकिन गाम राम में के बात चलण लाग रही सै, बेरा है इस बात का? कितने घर बर्बाद हो गए सिर्फ इन्ने चक्करां में के रपिये लेकर ने लोग नौकरी लाग गए। और चल भाई, ठीक सै, जिस तरीके थमने कमाना है कमाओ, लेकिन बेटा, हाथ जोड़ के कहूँ, वो परिवार ने बहुते सूधा अर गरीब सै। देख माँ, तू मन्ने किसी तरह काम करण दे, कोनी करण दे, तन्ने ना काम करण दे तो तू जा अपना घरां। बेटा, के बोलण लाग रहा है तू? अरे तू जा, उठ, रोटी खा ले मेरी। ठीक सै। मन्ने तो सारी हाण न्यूए बकवास करनी है। समझ नहीं आता, ये बालक किस तरह सुधरे। भगवान, इन्हें सोचण समझण की शक्ति दिया कर। मैं न्यू कहूँ, मेरे बालक बुरे काम तै दूर रहो, उतना अच्छा। सारी छड़ी ठा ली। माँ, किस में लाग रही हो? अरे के लाग रही हूँ, इसी गहरी बाड़ करके गई थी, और देखिए सारे छड़े ठा लिए लुगाइयां ने। कर दूंगा, मैं कर दूंगा। और न्यू कहूँ था, लो, सैलरी आई थी आज। फिर बेटा, मेरे ते के देवै है, रजनी ने पकड़ा देंदा। राख लियो ना माँ, तम घर के सामान सुमान भी लेके आओ हो। अरे सामान तो मैं ल्याऊं सूं, पर आजकल ते तेरी बहू दादी बन रही सै, उसने एक एक रुपया का हिसाब चाहिए भाई, और मेरा बस की सै कोनी। कोई ना, मैं उससे समझा दूंगा, किमे बात कोनी, राख लियो तुम। ले आओगे उसको, मांगेगी तो दे दियो बस। अच्छा, बहू ए कानी बोलण लग गया। सही कहा करे बेटा, अक लालच ते आली ना हो है, बेटा इतना ही माँ करे है। किसी बात करो माँ, माँ तो माँ रहेगी, बेशक लालच ते आली आ जा, और पसंद भी तो थमे करके लेके आए थे, मैं तो कितनी बार नाटी भी थी। हाँ, हाँ बेटा, जानू हूँ, जब फोटो दिखाया था, सब तै पहला तो तू ही खुश होया था। हाँ माँ, यही ठीक सै। चल घर ने। ठीक सै माँ, आ जाओ। हाँ, आऊँ हूँ मैं थोड़ी देर में। ल्या, लगा दे एक बार। जाए। आर्यन, आर्यन भाई। नमस्कार। आर्यन भाई है के घर पे? वो तो नहीं है। आपने तो बताओ, आपने के काम है? आर्यन भाई ते काम था मन्ने। आप हाथ क्यों हटाओ? फिर यो के करण लाग रहे हो आप? मन्ने भाई ते काम था, आप भाई ने बुला दो ना, हो तो घर पे। आप मन्ने पसंद हो। मन्ने आप पसंद कोनी और मेरी शादी हो रही है। फिर क्या हो गया? शादी तो मेरी भी हो रही है और मैं राजी हूँ इस बात में। वा भी रह जागी और आपां दोनों भी रह लेंगे। लेकिन मैं तो राजी कोनी, अर मैं मेरी पत्नी खातर लॉयल हूँ, अर मैं बस एक ही चीज ते प्यार करूँ हूँ, वो है मेरा सपना। ते मैं वो ही तो कहण लाग रही हूँ आप ते, आप एक बार मेरा हाथ तो थामो। अगर आर्यन उड़ै है तो मेरे ते बताओ ना, फिर मैं जाऊँ हूँ। प्रिया, के करण लाग रही है? आर्यन। माँ, किमे खाण का बणा दूं आप ती? आपके पायां में दर्द होगा। मन्ने किमे कोनी खाणा, बेटा, मन्ने तेरे ते कुछ बात कर। चलो तो सही माँ एक बारी। पागल हो रही है के प्रिया? चलो एक बार। भाई, मेरा वो काम होया के? भाई, कोई मेरा बाप का स्कूल कोनी आड़े लाग रहा, ये सरकारी काम सै, इनमें टाइम लाग्या करे। तू न्यू सोचे 1 मिनट में छू मंतर कर दूं मैं। तो भाई। भाई, टाइम लागेगा, तन्ने पीसे दे दिए, तेरा काम हो जाएगा। थोड़ा जल्दी करवाइयो, घर के सौ सवाल पूछे, मन्ने जवाब भी देणे होवे हैं। भाई, तेरे घर के हैं तो तू जवाब देगा, ठीक सै? मैं तो अपनी बता सकूं हूँ, यो सरकारी काम सै, इसमें लगा टाइम। अर घर के चक्कर काटे तो काम कोनी चाले। रोज रोज तू घरां आ जाए है, गांव वाले भी के सोचेंगे? भाई, फिर भी थोड़ा जल्दी करवाइयो, ठीक? आ जाए हैं रोज रोज दिमाग खराब कर करा। देख माँ, अपनी इस चोंच ने याड़े बंद कर लिए। अगर तने तेरे बेटे आगे अपनी या चोंच खोली, तो तेरे बेटे का घर तो उजड़ेगा, उजड़ेगा, और तेरा भी कोई ठौड़ ठिकाना नहीं है। के बोलण लाग रही सै? पागल होगी के? अर तू के करण लाग रही थी? उस छोरे का हाथ क्यां तै पकड़ रही थी तू? शर्म आवे थोड़ी बहुत तन्ने। देख माँ, या जिंदगी सै मेरी, अर ईब चालेगा मेरा फैसला। अर यो घर मेरा है, अर ईब में इब मेरी चालेगी, तेरी नहीं। बेटी, अगर इस तरीके तै घर चाले है ना, तो मैं घर उजाड़ना पसंद करूंगी। मैं चुप कोनी रहूं। माँ, तेरे बेटे ने ना जहर घोल के प्या दूंगी। खा पी अर मौज ले। अर माँ, बुढ़ापा आ रहा है, राम के नाम ले। हे भगवान, के के दिखावैगा इस घर में? मेरे बेटे की जिंदगी बर्बाद हो जाएगी अगर ये चलत्तर चालते रहे तो। और अगर मैं बोली तो मन्ने डर लागे, कदे मेरे बेटे ने किमे खुआ पिया ना दे। के करूं मैं? बाबू, बेशक मैं कितनी कड़वी बोल जाऊं, लेकिन इस घर की चिंता मन्ने भी है। मैं भी न्यू चाहूं हूँ कि ऋतिक नौकरी लाग जा। अर लो, मेरी टूम ले जाओ। बावला है के बेटा, न्यू टूम दिया करे के? इतना कर दिया तो और कर देंगे हम हिसाब किताब। तो बाबू के करया जा, रपिये कोन्या घर ने तो टूम देणी पड़ेगी। तो बेटा ये गलत बात सै, तड़कै न्यू कह देंगे अक बहू की सारी टूम तरवा ली। माँ, कोई किमे नी कहंदा, अर लोग कित तै खाण नै ना देंदे हमने। अर जब देवर नौकरी लाग जागा तो अपना आप टूम दे देगा बनवा के। देख जी। म्हारा तो जी ओटता कोना भाई। और न्यू टूम देखा वहाँ ये। बाबू, नौकरी लागे पाछे इसी इसी टूम तो घणी बन जाओगी। अर बेबे, मन्ने माफ कर दिए, मैं तेरे बारे में न्यू ही सोचूं थी कि आप आपकी सोचे है या, पर आज ना। नी बेरा था बुरा दिना में तू ही काम आओगी। या तो होया ही करे है बेटा, कह नहीं करे है, अपना मारे और छां में भी अपना ही गिरे, कोई बेगाना तो आव कोनी। हाँ माँ। फिर? हम अपना के काम नहीं आवांगे तो किसके काम आवांगे? लो, एक बार सुनार के जा आइयो, और मैं तन्ने कहूँ बेच के ना आइयो, अपने गहने टेक आइयो, और फिर जब यो लाग जाएगा ना, हाँ। जब छुटवा लेंगे। मेरा तो जी भी ना मानता कि मैं टेक के आऊं। बाबू। फिर मजबूर हो रहा, मैं भी करूं के? बाबू, इब तो पूरा विश्वास है, पूरे पड़ाव पे, इब तो मंजिल छू के मानेंगे, इब तो अब पक्का नौकरी लागेंगे, रिजल्ट आओगा, देखो मिठाई बांटांगे गांव में। अरे इसका मुंह देखिए एक बार क्यूकर उतर रहा है। न्यू देख्या जा है के ना यो टूक खाता, ना चाह पानी पीता, बता न्यू क्यूकर काम चलेगा? इब अपनी तैयारी कर ले अच्छी तरह। अरे मैं किम्मे बना के लेके आऊँ हूँ, चुपचाप बैठ के खा लियो। कर आऊँ यो काम। कड़े जाओ हो जी, डर जाओ, बहू ने धमकी दी है। अब चुपचाप बैठ के खाना है। माँ, तम भी अजीब बात करो हो। बोलण का लक्षण कोनी भाई इसने। ठीक सै बाबू, है? हाँ, जा आओ आप। आ जाओ, भीतर ना बैठ जाओ, आ जाओ। चल आऊँ बेटा मैं। ठीक। ले बेटा, राजी हो जा। की सोच में बैठी है? इतनी देर तो कोनी चुप रहण आली। सोच में? सुन श्याणा, इब वो ऋतिक नौकरी लागणा नहीं चाहिए। नौकरी? अर वो, मन्ने तो आज उड़ान भर राखी है अपनी। उड़ान? समझी कोना मैं, के कह रहे हो आप? जब सारी बात मैं तेरे ते बताण लग गया, तो मन्ने आर्यन कौन कहेगा? श्याणा, फिर समझाओ ने, के कह रहे हो? आज रात की फ्लाइट है और पैकिंग कर ली है अपनी, अड़े ते फरार। फ्लाइट? हाँ। और फिर माँ? माँ? माँ ने तो सारी उम्र दाबे दाबे हैं, यो भी दाब देगी। क्या बात है, इसको कहते हैं माइंड ऑफ गेम। आर्यन भाई, आर्यन। नमस्ते। नमस्ते बेटा। वो आर्यन भाई है के घर में? बेटा, आर्यन तो रात ने घर छोड़ के चला गया। क्यों? के कहण लाग रहे हो? कित चला गया भाई? बेटा, मैंने बहुत समझाण की कोशिश करी, पर ना समझा वो। आपके ना समझाण ते के मेरी टूम वापिस आ जाएगी? मेरी भाभी की टूम दे राखी थी, रुपये दे राखे थे वे। बेटा, मैंने तेरे ते बहुत बार बताण की कोशिश करी, पर उनने कदे मेरे ते आगे कोनी आण दिया। हमेशा नू कही गए कि माँ तू चुप रह, चुप रह। मैं कितने दाबे दाबूं इनके, समझ में कोनी आ रहा। मन्ने उससे किमे ना लेना देना, मेरे टूम अर मेरे रुपये चाहिए बस, मन्ने मेरे वे वापिस दुआ दो आप। बेटा, तेरे आगे हाथ जोड़ूं, तू चिंता ना करे, यो घर है ना, मैं यो बेच दूंगी, और तेरे रपिये और तेरी टूम के रपिये मैं सारे दे दूंगी तन्ने। बेटा, न्यू कह्या करे, किसे के बुरा आ जा और किसे के जाम जा, पर मेरे तो घर ने दोनों ही इसे हो रहे हैं। कोई ना आंटी जी, आप भाई आओ तो बताइयो जरूर मेरे ते। जरूर बेटा, जरूर बताऊंगी। पर के दोष था इस छोरे का, जो गरीब मार पड़ी इस पे, गलत करया। तो मैं क्या करूं इसमें, मेरी क्या गलती है? मेरी तो सारी टूम जा ली ने। तो उस बेचारा की के गलती है? उसने बेरा था कोई लेके भाग जाएगा टूम। ना, उसकी तो किम्मे गलती कोनी, वो तो महात्मा है। जिस दिन ते इस घर में है ना, उस दिन ते नाश कर रख्या उसने। कदे तो उसकी पढ़ाई में खर्चा लागे है, कदे किसी चीज में खर्चा लागे है। पागल हूँ के मैं? फिर तन्ने टूम की फिक्र है ना, टूम मैं बनवा दूंगा तेरी। हाँ, बनवा दोगे। खाण के तो थारे लाले पड़े हैं, तुम टूम बनवा दोगे। फिर इससे अच्छा तो ना तेरा भाई मर जा, मौत आ जा उसकी। संभाल के बोले एक तो। क्यों संभाल के बोले? के गलत बोलण लाग रही हूँ मैं? एक तो वो अर एक उसकी लुगाई, उन्हां ने म्हारे एहसान का कोनी बेरा, हम करण के लाग रहे हैं। लेकिन ना, फेर भी तन्ने तो तेरा भाई, तेरा भाई, तेरा भाई, सारी जगह वो अच्छा लागे है तन्ने। तो इसमें इस बेचारा की के गलती थी? उसने तो न्यूए सोची थी ना कि म्हारा घर का भला हो जा। उसकी तो कोई गलती कोनी, गलती तो म्हारी है जो हम उस पर विश्वास कर बैठे, इतना कर्जा ठा के उसके ऊपर पीसे लगाए हैं, अपनी टूम दी है। गलती म्हारी है, ना कि उसकी। तू बिना बात ना इतनी परेशान हो रही है, मैं खड़्या तेरे पीछे, तन्ने किसी चीज की टेंशन लेने की जरूरत ए कोन्या। और वो तो मेरा ही छोटा भाई है, मेरे एक हाथ की बाजू है, अगर टूट गई तो मैं बिल्कुल अपाहिज हो जाऊंगा। हाँ, तू तो अपाहिज हो जाएगा। मेरे कानी कोन देखे, मैं कितना कॉम्प्रोमाइज कर रही हूँ तेरे घर में, या चीज ना दिखती तन्ने। कर रही है कॉम्प्रोमाइज, तो दिख रहा है कितना कॉम्प्रोमाइज कर रही है। अगर उसने या चीज का बेरा ही ना था कि भाई वा चीज कोई लेकर भाग जाएगा, तू क्यों उस चीज के पीछे पड़ रही है? ठीक सै, जो करना कर, मैं घर छोड़ कर चली जागी। मैं इब उरे 1 मिनट के लिए भी कोन रहूं, तू रह अपने भाई धोरे। पागल हो रही है के स्याणी? मैं पहले ही इतनी मुसीबत में फंस रहा हूँ और तू भी मन्ने इस टाइम पे छोड़ के जा है। सारी जिंदगी होगी तेरी मुसीबत देखते देखते, ये खत्म कोनी होंदी। यो उरे की ढाल सुत्या आज? ऋतिक है? ऋतिक है? ओ ऋतिक है? सुणे के? आइए बात के। के हो गया? ऋतिक है? ऋतिक है? के हो गया? ऋतिक रे, बेटा एक बार उठिए। ऋतिक रे, उठिए बेटा, खड़ा तो हो ले, के हो गया जी इसके? खड़ा हो ना बेटा। ऋतिक रे, एक बार बोल रे। ऋतिक, बोल ना बेटा। रजनी है। बाबू, के बात होगी? के हो गया? बोल लिया तो बोलना चाहिए नहीं। देवर है, देवर है। बाबू, के बोल रहे, के करने लग रहे हो? के कर रहे हो? ठीक करूंगा मैं। देवर है, एक बार आँख तो खोल ले। बेटा, एक बार उठिए। बाबू, के करने लग रहे हो तुम यो? इन्हें डॉक्टर के लेकर चलो ना एक बार। ऋतिक, एक बार उठ जा। माँ, माँ, कौन है? मन्ने बोलेगा। देख, तेरा सपना पूरा कोन करे? तू कब था ना, तन्ने देखियो गाँव फौजी का होगा। सुन ना मेरी। दिव्या, संभाल अपने आप को। बेटा, संभाल। तू फौजी बनेगा ना। खड़ी हो तू। तू क्यों रोन लाग रही है? तेरी वजह तै होया जो भी होया यो। मन्ने के कर दिया? तू ये कह रही थी ना, मर जायो, घर तै चला जा। ले, चला गया। मैं न्यू थोड़ी चाहूँ थी कि अपनी जान दे दे। आंखां तै दूर हो जा मेरी। ना, देवर, देवर, एक बार खड़ा होके तो जवाब दे। देख, तेरी भाभी परेशान।